कतल जी कान करी तू सुते शायद खुदा ईद ओशती ईद उगाड़न जित सर्तियूं कंदे छॾ उत सिकंदे सिंगार खे वधान ते वते संगूड़ी जा बूड़ी साकी वही विसरी मती आयूं करे तंग तयार मती आयूं मती आयूं जो करे तंग तयार कुटलो नाही करार जो मजा पड़े इंसान के बिना कपड़े नो थारे के तो वो कम कर जो उन्हें दी ढक जे वो केड़ो कम है नकता ओ नकती ना कता नकती ओ नकता नकता न कदे कोरी कान जिंदी रब सारे आन तिन के ना उठ को उगाड़ जो ते रबड़ी जा वो उन्हें नहीं ढकेलो तो उन्हें उगाड़ जी कपासी के चवन लगो आशक ए कपासी सब सच्ची वचन थियो आता तू नथी अची छोड़ सी करने कि मुझे यह मजबूरी है जो इधर को मुझे सेव करे ही ना वो की अच्छा अतन जैसे आओ की अतन बलियारी आकी अतन बलियारी सरजू कर को तेरो कर को तेरो तो कमायो जति सत्य बीन ते कमायो अवजा इब्तिदाई मेरा जीवित अजा मुझे सामान गड न कयो तासी वक्त गुजरी जति जे जन सर
कतल थियूं कबूल में कतल कतल थियूं काबुल में ओपी न मंझ अरबन सुठो न जो सफ़रो मटियो मान कन ओ तोड़े की न कतल तब कांद उन्हनि जो कोडियो कोई कमाई कहिड़ी जो न कते कांद कोडियो न कतण वारी जो त कांद थींदो ई न उहा कहिड़ी कपाइती जे त उहे सखी दोस्त ख़ुदा जा असखी हबीबुल्लाह वला कान फासिकीन केॾो फासिक हुजे तुंहिंजे ख़ुदा जे नाम ते लुटे थो रब चए थो उहो मुंहिंजो दोस्त आहे तोड़े कते तोड़े न कते कतल थियूं काबुल में ॿियो बि न मंझि अरबन सुठो न जो सफ़रो मटियो मान कन तोड़े की न कतल तब का दोड़न जो कपाइती कतियो थुलो की थोरो थुलो हुजे थोरो हुजे पर मोहबत वारी तंग हुजे कपाइती कतियो थुलो की थोरो अगाईंदो इनायत चवे मूं डॾीअ जो डोरो जित तुरंदो थोरो उते तयारी काम थी हथ करायूं कोरी जो तालम थियो शायनात डोरा पो मोकले त तू हाल रसूल के कोरी जो तालम थियो ही डोरा पे में जवरा मोकले नजीजा कोरी मोची कोरी ताजा कोरी मोची पीर सके लगदा सीर ओ कीशा इनायत चवे जो जवाब ॾियो हर चालू कोरी जिनी जो अंदर में गदड़ जिनी करम गल जिनन नूर लतिया Don't